कश्मीर बनेगा पाकिस्तान, कश्मीर बनेगा पाकिस्तान। से निगरानी की प्रोग्राम चाहे गोंडिता द टीएमए द गवर्नमेंट हाई सेकेंडरी स्कूल टोपाई टोल स्टाफ द ओथमान जरगा और द टीएमए मलगोरो टोल रार पगम तेजाब की शिरकत को नन मंगा द 5 अगस्त हवाले सरा द कश्मीर डे हवाले सरा जनाब एसी से निगरानी की रोती टोल तहसील टूपी आवाम चे देनो दा यवा मुतालिबा कई कि कश्मीरियानो ता द खपल हुकूक मिलोशी औ सरा च कम जुल्म सितम कीगी आगा दे बंद कीशी और पदे आवाज दे अमल उकरी शी कि कश्मीर बनेगा पाकिस्तान, कश्मीर बनेगा पाकिस्तान। نننۍ ورځ هم د کشمیر د خلکو سره د یکجهتۍ لحاظ سره موږ مناوو او هغې سره مشانه بشانه ولاړ یو د هغې سره چې کوم ظلمونه کېږي د هغې ټول ایز سټیټ لیول باندې او د سوسایټي په لیول باندې موږ د هغې سره ولاړ یو موږ حال هم د هغې دغه غواړو ترو ډیپلوماسي غواړو کوم بلیک لا چې هغې پاس کړې ده دا د کشمیریانو په حق کې نه ده او موږ هغه نه منو ځکه کشمیر زموږ د شیرک نه زیات اهمیت لري دې وجه نه کشمیر بنےگا پاکستان، کشمیر بنےگا پاکستان।